अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां शुएब अली उमरानी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो BR टाइम न्यूज़। सभ खां पहिरियां शामिल कंदासीं हीअ रिपोर्ट। ईद उल फितर ते बि गज़ा ते इसराइल हमलनि जो सिलसिलो न रुकियो। इसराइली फ़ौज जो गज़ा ते वेछाणे बमबारी 4 ॾींहंनि खां जारी। हमलनि में शहीद फ़लस्तीनियुनि जो तइदादु 119 थी वियो। 31 ॿार ऐं 15 औरतूं बि शहीदनि में शामिल। 830 ॼणा ज़ख़्मी, केतिरियूं ई इमारतूं मिटीअ जो ढेर बणिजी वयूं। फ़लस्तीन में इसराइली हमलनि जे ख़िलाफ़ अमरीकी रियासत शिकागो डाउनटाउन जे इलाइक़े में वॾी रैली कढी वई। ऐं जॾहिं त पाकिस्तान में बि मुख़्तलिफ़ शहरनि में योम फ़लस्तीन मल्हायो वियो। मज़लूम फ़लस्तीनियुनि सां भरपूर इज़हार यकजहती कई वई। मुल्क जे मुख़्तलिफ़ शहरनि में बारिश ऐं ॻड़ो। फोर्ट मनेरो में रस्ता ॻड़े सबबि ढकिजी विया। राजनपुर में तेज़ आंधीअ सां गॾु मींहुं। टीवी किरदारु अंकर सरगम जी ख़ालिद फारूक कैसर इस्लामाबाद में इंतकाल करे वियो। टीवी प्रोग्राम कलियां उन जी सुञाणप बणी। 1970 में अकड़ बकड़ जे ज़रिए टीवीअ ते मुतारिफ़ थियो। पनो आकिल दादाव थाणे जी हद क़ौमी शाहराह अलॻि ॻोठ वाली ॾिनो में राति तक़रीबन 2:30 बजे नामालूम माण्हुनि घर में घिरी मज़दूर नौजवान मुनवर अलीअ खे छुरियुनि जा वार करे क़तल करे छॾियो, जंहिं सबबि तमामु वेझो माइट हिदायतुल्लाह सदमे में फ़ौत। दरियाखान मरीअ में वोड़नि जे कयल फ़सुल खे हर हणाए ऐं ज़मीन ते मुबैना कब्ज़ो करण ऐं मौतमार धमकियूं ॾियण ख़िलाफ़ लाशारी बिरादरीअ पारां एहतिजाजी मुज़ाहिरे बैदि सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे जुड़ियल लाशारी रज़ा मोहम्मद ॿुधायो त 2 ॾींहं अॻु असगर मरी हथियारनि बंदि सां गॾिजी संदसि ज़मीन ते कयल वोड़नि जे फ़सुल खे ट्रैक्टरी हर हणाए बेलाए छॾियो आहे, जंहिं ते हुननि वज़ीर आला सिंध SSP नुशरत फिरोज़ ऐं ॿियनि वसवारनि खां इंसाफ़ जी घुर कई आहे। हैदराबाद रानीबाग लॻ एक्सीडेंट जे नतीजे में 1 ॼणो फ़ौत जॾहिं त 2 ॼणा ज़ख़्मी, जिन जी हालत पिणु ॻणिती जोगी ॿुधाई पई वञे, जॾहिं त ज़ख़्मियुनि ऐं फ़ौतीअ जी सुञाणप नाहे थी सघी। शुएब अली उमरानीअ खे ॾींदा इजाज़त। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो BR टाइम न्यूज़।